बालू भव्य भवत्यादा भवडप्पावडोडवः वृत्तिकावर्तो जन्तु मायोभाषणः शिष्टो विशिष्टशिष्टेषु शिखण्डेन सोऽवृषः अच्युत प्रतित प्राणा प्राणधो वासवानुजः स्कन्दधरो दुर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानो आदिदेवो पुरन्दरः अशोकस्तारणस्तारा सुरसौरीधरेश्वरः पद्मनाभो रविन्दाक्षा पद्मगर्भशिरेरभृत् शरभो भेवा समयज्ञो हविर्विरिः रोहितो भागो हेतुर्भागोदरस्तः भक्ष्वो देव श्रीगर्भपरमेश्वरः भावो विरामो विरजो भाग्यदेयो नयोनः पुरुष प्राण प्राण परिवेशी परिग्रह स्थावरस्थानो प्रमाणं भेदमव्ययम् विशिष्टो भूर्णो महामकः यज्ञो महायज्ञ क्रतुक्षत्रं सताङ्गतिः सुव्रत सूक्ष्म सूक्ष्मी शुभवस्तु ज्ञापी दैकात्मकैककर्मकृत् सदक्षरमक्षरम् अविष्टिदेवी सप्तमस्या सिंहो योतमहेश्वरः ज्ञानगव्यपुरातनः स्वावा स्वावभुजित्सुतमः देवो विमुक्ताक्षी भुवन्तो वितविक्रमः स्वभावो चित्तरत्नापुरोदरः महर्षि कपिलाचार्य कृतज्ञो वेदनेपति महावराहो गोविंद सुषेणा कनकाङ्गदी स्वाको जगत्पृष्टो दृढसङ्घर्षरच्युतः भगवान् मगानन्दी वनमहदिहायदः निर्वाणं शुभांगा शांतिरस्रष्टा कुलुधकोणेशयः निवृत्ति निवृत्तात्मा संक्षेप्तक्षामकृत्सिनवः श्रीशरणं श्रीनिवास श्रीनिधि श्रीनिवारणः स्वगतः गणेश्वरः
विशुद्धात्मा विशोधनः आरडेवी हरिवरा सौरी मासुरधरेश्वरः काव्ये कान्तकृतागमः ब्रह्मकृत् ब्रह्मा ब्रह्म ब्रह्म विवर्तनः क्रमो महाकर्ता महातेजो महोरगः स्तोत्रं स्तुतिस्तोत्रप्रियः यमक्षरकरो वसुरेता वसुप्रदः सत्कृतिस्तदा सद्गुरुभिः सत्परायणः वासो वासुदेव सर्वासुहृदयो नरः विश्वमूर्तिर्महामूर्तिमूर्तिमूर्तिवान् एकोनैकस्तवाकं क्षं युत्पदं मनुत्तमम् सुवर्णवर्णो हेमाङ्गो कृताशीर्षिरस्युरः सुवर्णो हेमाङ्गो राङ्गश्चन्दनाङ्गदी मानदो मान्यो लोकस्वामी तेजोषोक्षितरा सर्वशास्त्रकृतमुदरः चतुर्मूर्तिश्चतुर्बाहो चतुर्व्यूहं चतुर्गतिः समावत्तो निवृत्तात्मरुचयो निर्विक्रमः वाङ्गो लोकसारागो सततं सन्तु वर्तनः सुन्दर सुन्दरनाभसुलोचनः रक्षभ्यो सार्वभागेश्वरेश्वरः कुन्दो सुलभसूरतसिद्धा सहस्राक्षी सप्तजभो स्तदैस्तप्तवाहनः भारतृतिगलितो योगी योगी सर्वकामदः धरो धनुर्वेदो दण्डो दमयति तमः सत्यवान् सात्विकः सत्या सत्यधर्मपरायणः ज्योतिर्षि बुद्धिति भोक्तो सुखधोनैकचक्रजः सनातन कपि कपिल कपिरव्ययः आरौद्धिकोटरी चक्रीयकभूषितशासनः क्रूरापेशरो दक्षो दक्षिणक्षवीरवरः करुणो विस्तृतो पुल्यो विश्वप्रणाशनः अन्तरोपोऽनन्तरोचितमन्यो व्यापः
भूर्भुवो लक्ष्मीर्भुवीरो सुशिराङ्कदा जननो जनजन्मादि भीमो भीमपराक्रमः धारणयो दाता पुष्पासप्रदायनः भवानं प्राणहृदया प्राणभृत्राणजीवनः तत्त्वविवेकात्मा जन्ममृत्युजराभ्यः ोर्गमस्करस्थानो सवितप्रपीतामः यज्ञो यज्ञपतिर्यज्ञो यज्ञातो यज्ञवाहनः यज्ञकृत्यज्ञे यज्ञबुद्ध्यज्ञसाधनः यज्ञान्तरुभ्यज्ञोऽयमानादमेव च आत्मयोरीश्वरध्यातो वैकामसामगायनः चक्रपुण्डकी चक्री साग्यधन्यकदाधरः श्री सर्वप्रहरणाय नमो नमः इति देवतारायणो विष्णो वासुदेवोऽभिरक्षतु देवतारायणो विष्णो वासुदेवोऽभिरक्षतु देवतारायणो विष्णो वासुदेवोऽभिरक्षतु वीर्यं कीर्तिरेयस्य केशवस्य महात्मनः आयुधं शृणुया नित्यं यस्यापि परिकीर्त्ये वेदान्तको ब्राह्मणस्यक्षत्रियो ये भवेत् सर्वादे प्राप्त्यर्थता बद्धाद्भुजमानवा प्रिया भक्तिमान् सन्तोषिता सुचित्सुदिगतिपादतः प्राप्नोति विपुलं याति पराजात् राधाञ्जलिरेव च क्वचिदाप्नोति वीर्यं तेजस्य विन्दति योगात्तु मुच्यते मंत्रो मुच्यते मद्यात्यासु पुरुष पुरुषोत्तमा वासुदेवास्ति हो मत्रो वासुदेव परायणः वासुदेव भक्तानां वसुभं विद्युते क्वचित् स्तवतहीयानः श्रद्धा भक्ति समन्वितः क्रोधात्यासमाश्चर्यं नरो भूनासुवादतिः चन्द्राक्षरक्षुत्रं खं दिशो भूभ्यो गतिः गन्धर्वा सायरक्षरक्षो राक्षसो इंद्रियाणि मनो बुद्धि सत्त्वं तेजो फलं धृतिः सर्वाणि मौनं चायं परिकल्पिते पितरो देवा महाभूतादिदातवा ज्ञानं तदा साक्ष्यं विद्या सुखानि कर्म च वेदशास्त्राणि विज्ञानं वेदतु सर्वं जनार्दन एको विश्वद्भूतं बुद्धुकन्दनेकशः स्तवं भगवतो विष्णुर्व्यासेन कीर्तितम् विश्वेश्वरमयं देवं जगतः प्रभुरव्ययम् याति पराभवो नमैति भद्रभद्रविशालाक्ष पद्मनाभसुरोत्तमा भगवान्
जातुवाच सहस्रेणास्तोतुमिच्छति पाण्डव वाल्मीकेन श्लोकेन सतयेव न संशयः सुतयेव न संशयो न विद्धि जातुवाच वासनां वासुदेवस्य वासितं जगत्त्रयम् सर्वभूतनिवासोऽपि वासुदेव नमोऽस्तुते श्रीवासुदेव नमोऽस्तुते ॐ नमः इति आत्मत्युवाच येनोपायेन रघुना विश्वनाथसहस्रकम् पंडिते पंडिते नित्य श्लोकमुच्चामः प्रभो ईश्वर उवाच श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम नाम वरानन ओम नमः श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम नाम वरानन ओम नमः नमो वाचा आनमोष्मदत्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षि शिरोरवामवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः सहस्रकोटियुगधारिणे नमः ओम नमः संजय उवाच योगीश्वरो कृष्ण यत्र पार्थो तदुत्तरः तत्र श्रीविजयो